कावर लेके तू तो पवन आइला कहां बा बेट करी तू पवन आइला घर पे काहे ना हमर बेट कइला कांधे कावर लेके तू तो पवन आइला भिखारी लेखा भेष बना के ओइले बड़ा मजबूर तू सजनवा कइले अरे हमरे करम में तू पगड़ी लिखोइले हमरा संग थोड़ी मिली तू तो ही कावर लेके बाबा धाम ओइले तू ही ना हड़बड़ा रहा तोरा हड़बड़ी ना रहेला हमारे करम में तू पगड़ा लिखाया है बाबा धाम बोलो काहे लड़े को बुलाया है हाई पावर के कावर तोहर का भइल रे धइले नु बा कि पुरान हो गइल रे थके रात हम आवत रहनी कावर उठा के देख ली मम्मी पापा मारे तू सुतारे तोरी माई के का प्रणाम करेंगे सब ठीक बा मिक्स बाय डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली बाबा बाबा बस की ना ठगी रस्ते पर खेलत रहे लूडो छोटका भाई हो आइले बानी बाबा धम चोराई हो तोर भाइयों कम नहीं खे ढेर दिल सरधा हम कहता निसाजी तोहरे लतियरी ले आनी हम धामी आई पियरी पहिला से काम ना चले इज्जत के सबे हद पार कोइले जैसे तैसे आईनी हम साधान लइले अच्छा ऐसन बात बा अरे हमरे करम में तू बगड़ी लिखोइले चुप रह हमके पगड़ी ना कह तू तो ही कावर लेके बाबा धाम ओइले का अरे हमारे करम में तू पगड़ा लिखाया है बाबा धाम बोलो काहे लड़े को बुलाया है मिक्स बाय डीजे कंचन राज हाजीपुर वैशाली बाबा बाबा बस की ना ठगी भोला पानी घर उनके हाथ में बाटे पावर सरधा छोड़ी निहारी न कावर का बुझला गौरा जैसे रूप तोहर लागत रहे हर पल अइलू घरे छोड़ी कावर पैसे डालबू शिव जल पैसे डालबू शिव जल बाबा के नगरिया चलन धइले अमरी सासी से तू कावर धइले अरे हमरे करम में तुम्हें हरि लिखोइले हां ठीक है कहता रह बाबा धाम में घूमे खातिर तू हो चली ओइले हां तो का करती अकेले घरे अरे हमारे करम में तू सजना लिखाया है इच्छा तो से मिले खातिर बाबा धाम आया है अच्छा ढेर लड़ाई भई अब चलो जल ढारे रिकॉर्डिंग स्टूडियो जीके फिल्म्स प्रोडक्शन बैरगनिया।